जैसे सत्ता से राहुल गांधी दूर हो गई बड़न, वैसे ही भोजपुरी के हीरो भोजपुरी के दर्शक से दूर हो गई वालों। आप जानते नहीं कि भोजपुरी के हीरो बहुत मेहनत करते रहन भोजपुरी के दर्शक के हॉल तक ले आवे खतरा, लेकिन ना कामयाब हो जाते रहन जैसे राहुल गांधी अपना सत्ता में ना कामयाब बढ़न। चलिए आप सबसे सब कुछ बात कही जाई और आप थंबनेल पर देख ले हो कब की गुरु के एको ना चिलवा के साथ गो। तो जी हाँ, आप सबसे बता दी कि कल्लू के एक फिल्म के ट्रेलर आयल बा जो उनकी बहुत ही मजेदार बा। आप बार बार सुनत हो कि भोजपुरी में कंटेंट अच्छा ना होला, भोजपुरी में वल्गरिटी होला और पता ना का कि भोजपुरी सिनेमा में अच्छा सिनेमा आवते नहीं के तो दर्शक कहे जी हैं। तो आप सब वीडियो के लास्ट तक देखब जा, भोजपुरी में भी अच्छा कंटेंट आ रहा बा, लेकिन वो कंटेंट आप तक पहुंचत नहीं के। तो आपके हम बताई कि जो ट्रेलर आयल बा इमें का खास बात बा। शादी के लड्डू जे खाई उहो पछताई, जे ना खाई उहो पछताई, भोजपुरी में ही बहुत ही मशहूर कहावत है। और ये जो फिल्म आ रहा बा एकर बेस इहे बाटे। आप सब जानत नहीं जा कि आज के डेट के लड़का शादी से दूर रह चाहत, माथा पेची से दूर रह चाहत। लोग बार बार एक बात कहला कि शादी मतलब बर्बादी। कहानी कुछ ऐसा ही बा ये सिनेमा के। इनमें जो हीरो बड़न अरविंद अकेला कल्लू, उनकर दादी उनका बहुत ज्यादा दबाव बनाओ तरी कि बेटा तू शादी कर ले, लेकिन कल्लू आज के डेट के लड़का बड़न और शादी से बार बार भागत रहन। और इनमें 7 गो हीरोइन बाड़ी जोन की कल्लू के पीछे पड़ल बाड़ी शादी करे खतरा। डायलॉग भी 2-3 गो बड़ी ही मजेदार बात जोन आपके अंदर से गुदगुदा के रख दी। इनमें कल्लू अपना दादी से कहत रहन कि ते हमरा शादी के पीछे काहे पड़ल बड़े, तो उनकर दादी कहत रही कि ते जवान हो गई बड़े। ट्रेलर के अगर हम बहुत ज्यादा पसंद कर रहल बनी तो एकरा पीछे के सबसे बड़ा बात बाटे कि ये फिल्म में कल्लू से गाना नहीं गावल गई जोन की कल्लू पर फिल्मा हो गई बा, वो गायक कोई और बा। अगर ट्रेलर के आप नहीं देख ले तो जाके इंटरटेन पर देख सकत जा, बहुत ही मजेदार बा और आपके सपोर्ट करे के पड़ी। आपके ट्रेलर में भोजपुरी वाला फीलिंग आवे वाला बा, जोन की ओरिजिनल भोजपुरी जोन की आप देखल चाहिए ना, महसूस कर चाहिए ना कोनो सिनेमा में। तो आप जाके ये ट्रेलर के देखी, सपोर्ट करी और जब ये सिनेमा आई तो हम तो हाथ जोड़ के कहब आप लोग से कि आपके दर्शक के सपोर्ट करे के पड़ी। अगर आप सिनेमा हॉल तक जा सकत नहीं तो सिनेमा के देखे जरूर जाई। बाकी अगर बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बात करे वाला भोजपुरी के बेटा के साथ आप लोग हमारे चैनल सब्सक्राइब करके जुड़ जाए जा और हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा कि आपके ट्रेलर देख के कैसा लागल और हमारी रिएक्शन वीडियो देख के कैसा लागल।